अच्छा ये इस तरीके से खुल जा रहा है, वाह चीज तो बढ़िया है जी, एकदम मस्त। ਹੋਰ ਹੈ ਜੀ हाँ हाँ ਇਹ ਪਹਿਲਾਂ ਪੈਟਰੋਲ ਤੇ ਸਟਾਰਟ ਹੁੰਦਾ ਸੀ ਨਾ, अच्छा ਇੱਥੇ ਇੱਕ ਬੋਤਲ ਪੈਟਰੋਲ ਵਾਲੀ ਰੱਖ ਦਿੰਦੇ ਸੀਗੇ अच्छा अच्छा, यहाँ बोतल पेट्रोल की रख देते थे। ਤੇ ਉਧਰੋਂ ਉਹਦੇ ਵਿੱਚ ਪਾ ਕੇ ਸਟਾਰਟ ਕਰਦੇ ਸੀਗੇ ਤੇ वापस बंद करके फिर बना करके दो। ठीक है कोई नहीं, ये तो हो जाएगा, बंद हो जाएगा। अच्छा यहाँ पे बैटरी ਇਹ ਲਿਫਟ ਟੈਂਕੀ ਆ ਰਹੀ ਇਹ ਚ ਚੈਂਬਰ ਨਹੀਂ ਹੈ ਇਸ ट्रैक्टर ਦੇ। अच्छा चैम्बर नहीं है इसमें? इसमें चैम्बर नहीं है।